खे समझण त ॾुखियो आहे हिन नीह जी नमाज़ खे समझण त ॾुखियो आहे हिन इश्क जे अंदाज़ खे समझण त ॾुखियो आहे हिन इश्क जे अंदाज़ खे समझण त ॾुखियो आहे कहिड़ो वता चेता अंदर में पियो बोले अंदर में पियो बोले कहिड़ो वता अंदर में पियो बोले अंदर में पियो बोले कहिड़ो वता हमारे मसां साईं अर्ज़ु इहो आहे त फ़नकारनि जा चेक आया आहिनि ऐं हिकिड़ी तनज़ीम ठही आहे आसा तनज़ीम ठीकु आहे ओॾो तक़रीबन ॿुधो आहे त 1500 चेक आया आहिनि उहे 1500 चेक काॾे विया कंहिंखे हक़ु मिलियो ई न आहे हक़दारनि खे हक़ु मिलियो ई न आहे असां इहो चाहियूं था त हक़दारनि खे हक़ु मिलियो वञे जंहिंजो हक़ु आहे म्यूज़िकरनि जो जेके फ़नकार आहिनि जेके नालेवार आहे उनखे का शइ मिलियो न आहे नानी वेड़ो करे पाण हलायो अथव चेक हाणे असांजो इहो अर्ज़ु त बाबा तव्हां हक़ु कयो वञे हक़ु कयो सभिनी फ़नकार हक़ु कयो न हेॾा सारा चेक बि आहिनि होॾां हिकु तनज़ीम आसा तनज़ीम अब्दुल गफ़ूर सुमरो साहिबु सुरजल माण्हू आहे पोइ बि हुनखे सम्झ में ॻाल्हि नथी अचे ये जो एहतजाज आहे असां पूरी सिंध में कंदा था अचूं ऐं असांजो इहो ई मतिलबु आहे गवर्नमेंट खां त बाबा जेके तव्हां चेक ॾिना आहिनि जेके वज़ीफ़े जा चेक आहिनि वज़ीफ़ो लफ़्ज़ ई अहिड़ो आहे जेको मुस्तहिक़नि जे लाइ आहे जेको मासूमनि जे लाइ आहे जेको बेवान जे लाइ आहे मगर मूंखे अफ़सोस सां थो चवणो पए त उन वज़ीफ़े जे चेक खे हिननि पंहिंजनि में नवाज़ियो आहे ऐं हुननि सरकारी नौकरी वारे माण्हुनि खे ॾिनो आहे जंहिंजा प्रूफ पिया आहिनि ऐं जंहिंजी सरकार खे ख़बर आहे पर अफ़सोस आहे त असांजे हेॾनि सारनि एहतजाजनि खां पोइ बि सरकार जे मथे में जूअं नथी चुरे ऐं हू चाहिनि था त असां कोई इंतिहाई क़दम खणूं त उहो बि खणंदासीं इंशा ताला जेसिताईं हिननि ग़रीबनि ताईं इहे चेक न पहुचंदा जेसिताईं मिसकिननि ताईं इहे चेक न पहुचंदा ऐं सरकारी मुलाज़िमनि खे मिलियल चेक जेसिताईं रद्द न कया वेंदा इंशा ताला हीअ एहतजाज असांजो जारी रहंदो ऐं हीअ असांजे लाइ चवनि था त असां फ़ाहिशी फैलाईंदड़ ऐं मुआशिरे में असां जेको आहे सो हिकिड़ी फ़ाहिशी था फैलायूं पंहिंजे शाइरी ऐं पंहिंजे गीतनि जे करे त हे ॾिसो तव्हां सॼा सिंध जा क़ौमी आर्टिस्ट गॾु आहिनि ऐं हिननि आर्टिस्टनि सभिनी असां इहा मज़म्मत कई आहे त इहे जेके हिननि असांजे लाइ अल्फाज़ इस्तेमालु कया आहिनि ऐं क़ौमी कारकुननि खे चयो आहे त हिननि जो घेराव कयो त असां इहा शइ बि मज़म्मत कई आहे ऐं असांजे सीनियर आर्टिस्टनि बि इन शइ जी मज़म्मत कई आहे त असां सिंध जा पुट आहियूं असां सिंध जे लाइ लिखियो ॻायो वॼायो आहे असांजे सीनियर आर्टिस्टनि जी महिनत आहे असांजे साज़ीननि जी महिनत आहे ऐं हिन ग्रुप में हिन एहतजाज में असांजा साउंड वारा गॾु आहिनि असांजा शादी हालनि वारा दोस्त गॾु आहिनि असांजा हर तबिके जो माण्हू गॾु आहे जेको जेको मुतासिर थियो आहे ख़ुदा जे वास्ते असांजा हक़ु कयो ख़ुदा जे वास्ते जेके चेक ॾियो था हक़दारनि खे ॾियो ख़ुदा जे वास्ते जेके इहे बंदर बांट करे ऐं तव्हांखे ख़ामोश ऐं ख़ुशि रखियो वेठा आहिनि उन्हनि ते नज़र कयो त ख़ुदा इहो अर्ज़ु आहे त महिरबानी करे असां फ़नकारनि सां ना जाइज़ी आहे नाइंसाफ़ी थी वई आहे ऐं चेक जेके ॾिना आहिनि आसा जे थ्रू उहे बि अहिड़नि माण्हुनि खे ॾिना आहिनि जो जंहिंजी लख लख ॿ लख रुपया पघार आहे ऐं इन जी वेरीफाई कराई वञे असां सरदार शाह खे चऊं था सिंध हुकूमत खे अर्ज़ु कयूं था त महिरबानी करे न त हाणे वधीक असां धरना हणंदासीं वेही रहंदासीं रोडनि ते वेहंदासीं ॿियो असांजो को त कोन्हे इहो कयो वञे महिरबानी करे ग़रीबनि खे हक़ु मिलियो वञे असांखे चेकनि जी परवाह कोन्हे असां 15,000 खे छा कंदासीं बाबा अञा अलाह सही ॾिनो आहे खाऊं था अहिड़ी ॻाल्हि पर ग़रीब फ़नकार वीचारा काॾे वञनि म्यूज़िशियन काॾे वञनि शाइर काॾे वञनि अदाकार काॾे वञनि असां इन करे निकिता आहियूं मक़सदु इहो हुयो तक़रीबन 10 खां 15 ॾींहं थी विया आहिनि असां एहतजाज शुरू कयोसीं इन जे करे त ग़रीब साज़ींदा मुस्तहिक़ जेके फ़नकार ग़रीब पुराणा सीनियर उन्हनि खे चेक न मिलिया ऐं मनपसंदि खे चेक ॾिना विया एहतजाज कयो आहे त हींअर आस्ते आस्ते मिलणु शुरू थी विया आहिनि पहिरियों त SOPs त असांजे फ़नकारनि जो लॉकडाउन खोलियो वञे हर कारोबार खोलियो आहे ऐं ॿियो मक़सदु आहे त सकाफ़त खाते जूनियर सीनियरनि लाइ जुदा जुदा चेक 1500 फ़नकारनि जा मंज़ूर कया आहिनि अहिड़ी तरह सां उहो चेक हक़दारनि खे न मिलियो आहे उहो मिलियो आहे आसा तनज़ीम जे अब्दुल गफ़ूर खे उन पंहिंजे मनपसंदि माण्हुनि खे ॾिना आहिनि न सुगड़नि खे ॾिना आहिनि न फ़नकारनि खे अहिड़ी तरह सां पंहिंजे घोटकी ज़िले जो मरहूम अरबाब रहीम थईम हुनजो पुटु बीठो आहे उन खे न मिलियो आहे नबी बख़्श मंगणार गुज़ारिया उनजे पोयनि खे चेक न मिलियो आहे असांजे संत जे घोटकी ज़िले जे कंहिं बि फ़नकार खे हक़दार खे न मिलियो आहे जेके नाहक़ आहिनि उन्हनि खे मिलियो आहे ऐं ॿियो अर्ज़ु इहो आहे त जहिड़ी तरह सां ट्रांसपोर्ट खोलियो आहे ट्रेनूं खोलियूं आहिनि अहिड़ी तरह सां असांजो वेरा खोलियो वञे त असां पंहिंजे बचनि जो गुज़ारो कयूं मसइलो आहे त सिंध सकाफ़त खे असांजी अपील आहे गुज़ारिश था कयूं त
त पूरे तालके ज़िले जा फ़क़ीर हर के ज़िले जे माण्हुनि में मीटिंग करे उन असांखे पंहिंजो हक़ु ॾिनो वञे जे पंहिंजो फ़क़ीर फ़नकार पंहिंजो गुज़र सफ़र करे सघनि। असां पंहिंजो हिकु काबीना ज़िले घोटकी जी ठाहींदासीं, तंहिंमें सदर चेयरमैन रखंदासीं। असां पंहिंजो तामल कंदा हर ज़िले में उन्हनि खे उते कवर करनि सकाफ़त खाते। त इहा जेका असांजा ग़रीब मिसकिन फ़नकार म्यूज़िशियन वारा उन्हनि खे पंहिंजो हक़ु कोन मिलियो आहे ऐं मूवी वारा जेके साउंड ऑपरेटर साउंड वारा उनखे कोन हक़ु मिलियो आहे। महिरबानी करे असां हुकूमत खे इहा अपील कंदा त महिरबानी करे प्रोग्राम खोलिया वञनि जीअं फ़नकारनि जी ज़िंदगी ख़ुशहाल ज़िंदगी गुज़रे। कंपनी वारनि खे हक़ ॾियो, न खपे न खपे ज़ालिमो जवाब ॾियो। चेक हिन इश्क जे अंदाज़ खे सम्झण त ॾुखियो आहे। पाण खे ॻोल्ह, पाण खे ॻोल्ह, पाण खे ॻोल्ह, पाण खे ॻोल्ह, पाण ॻोल्हींदड़ आयो आहे। पाण खे ॻोल्ह, पाण खे ॻोल्ह, पाण खे ॻोल्ह। मिजाज़ खे सम्झण त ॾुखियो आहे, मोहबती मिजाज़ खे सम्झण त ॾुखियो आहे। हिन इश्क जे अंदाज़ खे सम्झण त ॾुखियो आहे। हिन यार खे सजदो, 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 यार खे सजदो। हिन निमाज़ खे सम्झण त ॾुखियो आहे। हिन नीह जी निमाज़ खे सम्झण त ॾुखियो आहे। हिन इश्क जे अंदाज़ खे सम्झण त ॾुखियो आहे। हिन इश्क जे अंदाज़ खे सम्झण त ॾुखियो आहे।